नमस्कार फ्रेंड, आपण समस्त लीनास किचन में स्वागत कर छे। आज देखो मैं बने छे चना मसला, सेटा देखो बहुत सुंदर भी दिशे आ खाबार लगे बहुत ही टेस्टी। देखो मैं केनता केना बनी छे, काणा देकिना बन छे, किन मसला देकिना मैं बनी छे, आज आसुन मैं आपको बताऊ छे। देखो मैं आगर दिन राति ही काबली चना के बढ़िया से बुतरी दे थी। तापर आर दिन मैं क्या कली, काबली चना इन पाखापाखी मुझे गोटे गिनारे नहीं थी, मैं गिनारे गोटे गिने नहीं थी आम फैमिली मेम्बर के देखिकिना। आईनु देख गोटे आलुर चोपा छड़े दे थी। आईनु मुझे किसी नब कि मुझे खड़ा मसला नहीं छे। खड़ा मसला रे देखुन मुझे नहीं छे इलायची लवंग तेजपत्र आउ गोलमरीच टिके लुण दे छे। लुण देवा द्वारा आम चनाटा टी शीघ्र सीसी आईनु फ्लेवर लगे। मुझे हलदी गुंड आगर दे दीछे, मुझे जिते मसला कसमी से मुझे लुण आउ हलदी फेर देमी, हेत लगी मुझे अल्प अल्प दे छे। देखो इनु मैं हलदी गुंड भी देदेली, आपन जिते बेले भी आलू देवे टी चोपा छड़ेकिना देवे, जे जाद्वारा कि आम जिते मसला कसमा ए सीझा आलू पड़सी, जेटा कि बहुत टेस्ट लग्सी। तेणुकना आम आगु ही चोपा छड़ेकिना आलू के भसे धोई देली चना सागे। आम आलू के देखना एका सागे मुझे दुई रु तीन टा सीटी मुझे मरेदेमी, कहाँ आम आगर दिन बढ़िया से बुतरी देचु चना, बढ़िया से बुतरी हो सीझार के भी बहुत कम समय लग्वा। देखो इन मुझे गोटे मसला बनाऊे, मुझे पहला क्या कली गोटे टमाटर प्यूरी बनईदेली। इन पाखापाखी मुझे मिडिल सैज्र दुईटा टमाटर नहीं छाए। तापर देखो इन मुझे क्या कली गोटे पिज के मुझे बड़ सैज्र पिजटे मन थी, मुझे गोटे पिज नहीं छाए। पिज के मुझे टी अधा मुझ पेस्ट करदेमी, पूरा पेस्ट नहीं कर दरदरिया पेस्ट करमी। तापर इन देख मुझे अदा रसुण पेस्ट करछे, ये तीन टा मसला मुझे नहीं छे। देख इनु नहीं छे मुझे देख प्याज के मुझे पूरा नहीं बाटी, पूरा चिकन नहीं कर दरदरिया करछे। इन देख टमाटर प्यूरी आदा रसुण बटा। इन आउ गोटे मसला आम बनाबा जेनटा कि गुंड मसला। मुझे गुंड मसलार आज बनाऊे चना मसला, देखिए खाबार के बहुत टेस्ट लगे। इन मुझे नहीं हलदी, धनिया गुंड, जीरा गुंड और कश्मीरी लाल मरीच गुंड टिके पा देकिना आम ताकि बढ़िया से घोलटे करदेमा। आप सुखा सुखा दे भी चलवा, लेकिन पा देखना जिते करेंगे से बेस पोड़े नहीं इजिली से आईसी। आईनु आप गोटे जिन देख मुई जिते चना जेन सीझे छाए मैं से पा के नहीं फिकी। आपड़ भी एंता कहे पा के नहीं फिकबे, से पचे जिते मसलार झोल करमा से पाटा आगे काम के देसी। तापर इनु देख मुझे सोर्ष तेल नेली, सोर्ष तेल के बहुत बढ़िया से गरम करदेली। तापर इनु देख मुझे टी गरम मसला नहीं जाइए जोटा कि खड़ा मसला, इनु तेजपत्र आ देखु इनु मुझे प्याज काटी दरदरिया कि से प्याज पकईदेली आदा रसुण बटा के मुझे पकईदे। सबूटा कि आम बढ़िया से टी भाजीदमा, देख के बढ़िया से मुझे भाजी देचे। आपड़ जिते सीझेला भी आम खड़ा मसला नहीं था, आम टी जिते बेले तेल टे खड़ा मसला देचे। तापर देखो इन जेन आम टमाटर प्यूरी करना से टमाटर प्यूरी के भी मीनू देदेली। सब मसला के आम बढ़िया से भाजी देमा, मसला जिते भाजबे से टेस्ट आसी। आ टमाटर आप चाहिए छोट छोट कर काटिकिना देवे, लेकिन खरा मस टमाटर सहजे सीझे नहीं से लगे मैं प्यूरी करदेली। आ प्यूरी जिते करेंगे आप चनाजुक्त जो कौन तरकारी करेंगे देखिए ग्रेविटा मोटा हेसी। तापर इन मुझे क्या कली जेन गुंड मसलार पेस्ट नहीं थी, से गुंड मसलार पेस्ट भी मुझे देदेली। गुंड मसलार मुझे नहीं धनिया गुंड, जीरा गुंड, हलदी आउ कश्मीरी लाल मरीच गुंड। कश्मीरी लाल मरीच गुंड देवार द्वारा देख पूरा बहुत बढ़िया कलर टे आई, आपको कौन से फुड कलर भी ना मिसे, देख बहुत सुंदर कलर टे आसी। मसला के आम बहुत बढ़िया से भाजी देमा, टी सतली देमा पखापाखी 3 रु 4 मिनिट, जिते सतिले तार फ्लेवरटा से भल लगसी। इन देख आ गोटे जिन कहे आम जे आलू के सीझेला से ही सीझा आलू आ जेन आम जेन चना से मुझे अल्प टिके मुझे रखी सीझा आलू आ चणार आम गोटे पेस्ट बनई देवा। आप चाहिए ग्राइंडर मक्रे भी ग्राइंडिंग करदे, बाकी मो आलू आ चना एत बढ़िया से सीझीला जे मत ग्राइंडिंग करवाके नहीं पड़ा। आराम से चटुरे मुझे प्रेस करना ताकि देख पूरा सीझे देकिना बहुत बढ़िया पेस्टे करदेली। एंता करवार द्वारा आपण तरकारी ग्रेविटा बहुत टेस्ट लग्सी, आ बहुत मोटा होना से ग्रेविटा लग्सी आ बहुत बढ़िया टेस्ट भी आसी। देख थे मोर हिसाब से बनाबी देखिए केनता लगुच्छे मत निश्चय जनाबे। देख मुझे जहाँ चना आलूर जेन पेस्टा करी से पेस्टा के भी मसला सागे मुझे बहुत बढ़िया से भाजी देली। आपड़ देखिपे मसलाटा अलमोस्ट भाजी ही गलान, कितने सुंदर से सब आड़े तेल छाड़ू देख टे मसला भाजी अजी हो आसला ही आप लुण देवे। आप मन रखि आगु आप चना सीझाला बेले मुझे मो अल्प लुण देचे आ स्वाद अनुसार लुण देली। मो क्वांटिटी चनार तरकारी मुझे केोल करमी से हिसाब से मुझे लुणटा देचे।
দেখুন মশলাকে আমি বহুত বড়িয়া সে ভাজি দিয়েছে কত সুন্দর হয়েছে বড়িয়া সে তেল সবুড়ে ছাড়ি হয়ে গলান আপনার ইথু জাঁপারে আপনার মশলাটা পুরা কমপ্লিটলি ভাজি হয়ে গলান ইন মু কলি টিকি খটা লাগবার লাগে মু সেতু আমচুর গুণ্ড দিলি আপনার যদি আমচুর গুণ্ডর ফ্লেভর পসন্দ তো আপনার স্কিপ করে পারবে কাজে আমি আগর বি টমাটর দিয়েছ আপনার যেতবে চড়ার কোণী জিনিস করবে টিকি আমচুর গুণ্ড দেলে তার ফ্লেভরটা বেশি ভাল লাগসি দেখুন মো মশলাটা বড়িয়া সে ভাজি গলা তাপরে আমি যে চণা সিজি সে চণাকে ইনু আমি দিয়ে দেওয়া দেখুন চণা সবুটাকে আমি টিকি মশলার পাখাপাখি মিনিটে সন্থলি দেওয়া এন্তা করবার দ্বারা মশলাটা পুরা চণা সাগে পুরা মিক্স হয়ে যা বড়িয়া সে মশলাটা চণা সাগে ভেদি হয়ে যা বাকি আমি এতকি গ্রেভি নি রখু এত মোটা নি রখু এটা পুরি রুটি পরোটা সাগে খাইবার লাগে বহুত বড়িয়া হয়েছে তেমন সেগে মতো টিকি ঝোল পসন্দ মু বেশি গ্রেভি করি না নেখে শুখা শুখা নেখে টিকি ঝোল করমি আমি সে যে চড়া সিজিলাম সে পাকে নাই ফিঙ্কি সে পাকে মু রখিলি সেই পাকে মু দিয়েদেলি দেখুন সেটা অলরেডি সে পাটা টিকি উষুম লা আপনার যেতবে বি তরকারির ঝোল করবে পা দেবে আপনার উষুম পা দেবে থা পা দেলে তার ফ্লেভরটা পুরা বিগড়ি আসে আপনার দেখিপারুবে মো চড়াটা কত ঝোল হয়েছে এটা আপনার রুটি পরোটা পুরী লুচি সাগে খাইবে দেখবে বহুত হি টেস্ট লাগসি আতরে খাইলে বি বড়িয়া লাগবা দেখুন মো ঝোলটা টিকি মতো বেশি পাড়িয়া লাগলা সেগে মু টিকি বহলিয়া করেছে মু এতকি হি রখিছে দেখুন বহুত বড়িয়া দিশুছে তাপরে ইন আমি কাঁ করমা তার উপরে গোটে আমি ছুঙ্কটে দেওয়া যেটা কি হচ্ছে অদা রসুণ আঞ্চা লঙ্কার আমি বহুত বড়িয়া ছুঙ্ক গোটে আমি ইন দেলি দেখুন এই ছুঙ্ক দেবার দ্বারা তার গোটে বহুত বড়িয়া ফ্লেভর আসি আর বহুত বড়িয়া বাসনা আসি ইন বি দেখুন আমি গোটে চামচ মি কশ্মীরি লাল মরিচ গুণ্ড দিয়েছি আর টিকি কলর আসবা বলে সবুটাকে আমি বড়িয়া সে ভাজি দেওয়া বড়িয়া সে কড়কড়াকিনা ভাজি দেওয়া আমি ছুঙ্কটা বি সোরিষ তেলরে হি দিয়েছে এই সব ছুঙ্ককে আমি তরকারি উপরে পকাই দেওয়া দেখবি আপনার তরকারি গোটে ইউনিক টেস্ট আসবা আপনার যেতবে বি কোণী ঠেলারে যেত ছোলে ভটুরে খাওছ সেই ছোলের ফ্লেভর আপনার ঘরে পাইবে পুরা রেস্টুরেন্ট স্টাইলে আপনার যে বাহারে খাওছেন মার্কেটরে যে ছোলে খাওছেন আপনার নিজে ঘরে সেটা বনাই পারবে আপনার দেখিপারুবে মোট তরকারিটা বহুত বড়িয়া দিশুছে বহুত বড়িয়া কলরটে আসছে ইন মু কলি গোটে চামচ মু গরম মশলা দিয়েদেলি গরম মশলারে আপনার যেকোন গরম মশলা নেই পারেন হোমমেড গরম মশলা নিয়েছে তার উপরে দেখুন মু সে ছুঙ্কটা দিয়েদেলি আপনার থাকে নিশ্চয় মো লেখেন তরকারি রাঁধবি কেনা লাগলা মতো নিশ্চয় কমেন্ট সেকশনরে জনাবি আপনার যদি মোট ভিডিও মানে সব ভাল লাগুছে তো প্লিজ লাইক কমেন্ট সেয়ার আর সবসক্রাইব করবাটা নাই ভুলবে দেখুন মি কত বড়িয়া সে তরকারিটা রেডি করেদেলি পুরা গরম গরম আপনি এই তরকারিকে লুচি পরোটা রুটি পুরী ভাতরে খাইবে দেখবে বহুত হি টেস্টি আসবা আর বেশি কিনা আপনার পরোটা পুরি আর লুচি বহুত বড়িয়া লাগবা দেখিপারুবে আপনার মো তরকারিটা বহুত সুন্দর দিশছে বহুত বড়িয়া কলর আসছে আর বহুত বড়িয়া গোটে বহলিয়া হয়েকি বহুত সুন্দর বি লাগুছে কেনা লাগলা আপনার মোট ভিডিও নিশ্চয় জনাবে আর প্লিজ মোট ভিডিওকে ফুল ওয়াচ করবে থ্যাংক ইউ।